सांगड़ वेझो अणॼातल हथियारबंदनि जी फायरिंग ऐं कार खे ॿाहिरि ॾियण वारी कार्रवाई में क़तल थियल क़ौम परस्त अॻवाननि सिराई कुर्बान खुहावड़ ऐं रूपलो चुलियाड़ी जा मर्द अबाड़नि ॻोठनि ॾांहुं रवाना। ज़ख़्मी नूरुल्लाह तुनियो खे कराची मुंतक़िल कयो पियो वञे। क़ौम परस्त जमातुनि पारां मुज़ाहिरनि धरणनि ऐं सोग जो ऐलान। नाज़रीन, वाक़े बाबति भी अपडेट करण जो सिलसिलो जारी रहंदो। ख़बर शामिल कयूं था त सांगड़ वेझो क़ौम परस्त अॻवाननि जे क़त्ल वारे अफ़सोसनाक वाक़े खां पोइ सॼी सिंध में एहतजाज जारी आहे। चए त क्रैकर्स जे धमाकनि सबबि केतिरनि ई शहरनि में ख़ौफ़ ऐं हिरास पकड़ियल आहे। सांगड़ वेझो खिपरो मोरी वटि अणॼातल हथियारबंदनि जस्मम जे मरकज़ी अॻवान सिराई कुर्बान खुहावड़ जी कार खे रोके उन ते फायरिंग कई, जंहिंखां पोइ पेट्रोल हारे कार खे बाहि ॾिनी वई। फायरिंग ऐं कार खे बाहि ॾियण सबबि सिराई कुर्बान खुहावड़, संदसि नामालूम दोस्त ऐं रूपलो चुलियाड़ी सड़ी फौत थी विया ऐं संदन लाश सुञाणप खां ॿाहिरि आहिनि। जंहिं त वाक़े में हिकु क़ौम परस्त कारकुन नूरुल्लाह तुनियो सड़ी ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे हैदराबाद खां पोइ कराची मुंतक़िल कयो वियो आहे, जॾहिं त लाश न्यास कालाणी वसूल करे शहदाद कोट ऐं वाहरे पहुचाए रहियो आहे। हैदराबाद में केटीएन न्यूज़ सां ॻाल्हाईंदे ज़ख़्मी नूरुल्लाह तुनियो ॿुधायो त ॿिनि गाॾियुनि में सवार हथियारबंद अॻु वठी संदन कार खे रोकियो ऐं मथनि फायरिंग करण खां पोइ पेट्रोल हारे गाॾी खे ॿाहिरि ॾेई छॾी। सिराई कुर्बान खुहावड़ जी जनाज़े नमाज़ सुबुह जो 10 वॻे शहदाद कोट जे ईदगाह में अदा कई वेंदी। चए त रूपलो चुलियाणी जी जनाज़े नमाज़ वाहरे में अदा करण खां पोइ संदसि मड़ खे तदफ़ीन लाइ सन नियो वेंदो। वाक़े ख़िलाफ़ सॼी सिंध में ताव आहे ऐं हेल ताईं दादू में 2 हंधनि ऐं भान सईदाबाद, ठरी मीरवा ऐं कंबर में क्रैकर्स जा धमाका थिया आहिनि। वाक़े ख़िलाफ़ जस्मम 10 ॾींहं सोग जो ऐलान कयो आहे, जॾहिं त क़ौम परस्त पार्टी जे सॾ ते सुभाणे सॼी सिंध में शटर बंदि रहंदो। केटीएन न्यूज़ सां ॻाल्हाईंदे जस्मम तर्जुमान हफ़ीज़ हकड़ो चयो त सुभाणे हड़ताल कई वेंदी ऐं 25 अप्रैल ते सन में रिथियल जलसो मुलतवी कयो वियो आहे। क़ौम परस्त अॻवाननि जे मारिजण वारे वाक़े जो इत्तला मिलण शर्ती हैदराबाद, लाड़काणो, दादू, टंडो मोहम्मद ख़ान, कोटड़ी, शहदाद कोट, जोही, वाहरे, जाम शोरो, नुशेरो फिरोज, खैरपुर नाथन शाह, मोरो, सामारो, कुनरी, डोकरी ऐं काज़ी अहमद समेत ॿिया नंढा वॾा शहर सोग में बंदि थी विया। हैदराबाद जे कासिमाबाद वारे इलाइक़े में अणॼातल माण्हुनि हवाई फायरिंग कई, जंहिं सबबि ख़ौफ़ विचा दुकान बंदि थी विया। दादू में मचियल माण्हू रस्तनि ते निकिरी आया ऐं फायरिंग करे दुकान बंदि कराए छॾिया। कोटड़ी में वाक़े ख़िलाफ़ अणॼातल मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि हवाई फायरिंग कई, जंहिं सबबि माण्हुनि में भाॼ पइजी वई, जंहिं बाद शहर मुकम्मल तौर बंदि थी वियो। सकरंज में क़ौम परस्त अॻवाननि जे मारिजण वारे वाक़े ख़िलाफ़ डंडा बरदार माण्हू रोडनि ते निकिरी आया ऐं शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते हवाई फायरिंग पिणु कई वई, जंहिं बाद शहर ख़ौफ़ विचा मुकम्मल तौर बंदि थी वियो। टंडो आदम में अणॼातल माण्हुनि लठियूं खणी शहर बंदि कराइण जी कोशिश कई, जंहिं दौरान पुलिस 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। मुख़्तलिफ़ शहरनि मां क़ौम परस्त कारकुननि जे धड़ाधड़ गिरफ़्तारियुनि जा इतला भी मिली रहिया आहिनि। कराची जे मलीर वारे इलाइक़े में मुख़्तलिफ़ पार्टीज़ जे कारकुननि पारां एहतजाज कयो वियो, जंहिं दौरान पुलिस 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। नाज़रीन, लाड़काणो ऐं सखर जे तालीमी बोर्ड सुभाणे 9 दर्जे जे अंग्रेज़ी वारो पेपर 29 अप्रैल ताईं मुलतवी करे छॾियो आहे। तफ़सील मालूम कयूं था केटीएन न्यूज़ रिपोर्टर माशूक कोढाणी खां। अजी माशूक, छा तफ़सील हिन बाबति वधीक? नाज़िया, लाड़काणो तइलीमी बोर्ड जे निगरानी में हलंदड़ 9 क्लास जे सुभाणे वारो रिथियल अंग्रेज़ी जो पेपर मुलतवी करे छॾियो आहे। उन सिलसिले में सैयद अली शाह, जेको सखर बोर्ड जो चेयरमैन इंचार्ज चेयरमैन आहे, उन सखर रीजन में पिणु रिथियल 9 क्लास जो साॻी तरह अंग्रेज़ी जो 9 क्लास जो पेपर करे छॾियो आहे। हाणे नओं पेपर 29 अप्रैल ते साॻी क़िस्म ते साॻियनि ई सेंटरनि में कयो वेंदो। उन सिलसिले में लाड़काणो तइलीमी बोर्ड जे सीक्रेसीअ जे अमलदार सिकंदर मीरजत केटीएन न्यूज़ खे ॿुधायो त तइलीमी बोर्ड लाड़काणो ऐं तोड़े सखर पारां इंतिज़ामी सबब करे ही रिथियल पेपर मुलतवी कयो वियो आहे, जॾहिं त ज़ेरनि जो इहो चवणु आहे त सांगड़ में पेश आयल वाक़े खां पोइ जॾहिं सुभाणे हड़ताल जो सॾु ॾिनो वियो आहे, उन करे ॿिन्ही बोर्डनि पारां रिथियल 9 क्लास जो पेपर मुलतवी कयो वियो। हाणे उहो 29 अप्रैल ते थींदो। जी, वॾी महिरबानी माशूक। हाज़िर माशूक कोढाणो तफ़सील रहियो त लाड़काणो ऐं सखर जे तालीमी बोर्ड सुभाणे 9 दर्जे जे अंग्रेज़ी वारो पेपर 29 अप्रैल ताईं मुलतवी करे छॾियो आहे।
हाज़िर सिंध जी क़ौम परस्त जमातुन जस्मम जे मरकज़ी अॻवान सिराई कुर्बान खुहावर समेत 3 ॼणनि जे वहशियाणे क़त्ल ख़िलाफ़ सुभाणे सॼी सिंध में मुज़ाहिरनि ऐं धरणनि खां सवाइ 3 ॾींहं सोग जो ऐलान करे छॾियो आहे। सांगड़ वेझो नामालूम हथियारबंदनि जी फायरिंग में जस्मम अॻवान सिराई कुर्बान खुहावड़ ऐं रूपले चोलियानी समेत 3 ॼणा मारिजी विया ऐं 1 ॼणो ज़ख़्मी थी पियो। क़ौम परस्त अॻवान सां इहो अलमनाक वाक़ियो खिपरो मोरी वटि पेश आयो, जिते अणॼातल जवाबदारनि कार खे रोके फायरिंग कई ऐं गाॾी खे बाहि ॾेई छॾी, जंहिंजे नतीजे में जस्मम जे मरकज़ी अॻवान सिराई कुर्बान खुहावड़ ऐं रूपले चोलियानी समेत 3 ॼणा सड़ी फौत थी विया ऐं संदन हिकु दोस्त नूरला तुंजो सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे नाज़ुक हालत में हैदराबाद इस्पताल दाख़िल कयो वियो आहे। डीपीओ सांगड़ अब्दुल्ला शेख केटीएन न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त खेनि ज़ख़्मी नूरला तुंजो ॿुधायो त कार में सिराई कुर्बान खुहावड़ संदन हिकु दोस्त ऐं रूपलो चोलियानी सवार हुआ, जेकी सड़ी फौत थी विया। जस्मम जे मरकज़ी अॻवान हफ़ीज़ हकड़े वाक़े जी तस्दीक़ कई ऐं चयो त सिराई कुर्बान खुहावड़ समेत 3 ॼणनि खे गिरफ़्तार करण बैदि कार में विहारे बाहि ॾेई साड़ियो वियो। सांगड़ वेझो क़ौम परस्त अॻवाननि जे क़त्ल जी ख़बर ॿुधंदे समूरी सिंध सरापा एहतिजाज बणिजी वई ऐं ॾिसंदे ॾिसंदे लाड़काणे, दादू, टंडे मोहम्मद ख़ान, कोटड़ी, शादात कोट, कंबर, वार, जामशोरे, नौशोरो फिरोज़, ख़ैरपुर नाथन शाह, मोरे, डोकरी ऐं काज़ी अहमद समेत ॿिया नंढा वॾा शहर सोग में बंदि थी विया। सकरन में ॾंडे बरदार माण्हू रोडनि ते निकिरी आया, जिन शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते हवाई फायरिंग कई ऐं इन दौरान कारोबार बंदि थी वियो। हैदराबाद में कासमाबाद वारो इलाइक़ो बंदि थी वियो, जिते कारकुननि में ग़म ऐं गुस्से वारी लहर पकड़ियल हुई। कंबर ऐं ठरीमिरवा में वाक़े ख़िलाफ़ अणॼातल मोटरसाइकिल सवार माण्हुनि हवाई फायरिंग करण बैदि क्रेकरनि जा धमाका कया, जंहिंजे नतीजे में शहर ख़ौफ़ विचां बंदि थी विया। टंडे आदम में अणॼातल माण्हू लठियूं खणी शहर बंदि कराइण जी कोशिशि कई, जंहिं दौरान पुलिस 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। कराची में घरशुमारी वारे मामले ते प्रेस कॉन्फ्रेंस दौरान सिंध जे क़ौम परस्त क़यादत खे वाक़े जो इतला मिलियो त उन्हनि बि हिन वाक़े जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कई। सिंध जे क़ौम परस्त अॻवान सुभाणे सॼी सिंध में मुज़ाहिरा करे धरणा हणण ऐं 3 ॾींहं सोग जो ऐलान कयो। काफ़िले जा साथी आहे, उनजे क़त्ल जी शदीद मज़म्मत कयूं था। पहिरियों दफ़ो असांजे कारकुननि खे सरेआम गोलियूं हणी क़त्ल कनि पिया। आलमी बरादरी, इंसानी हक़नि जूं तंज़ीमूं ऐं बैन अक़वामी ज़मीर खे अपील कयूं था त सिंध जा क़ौमी वर्करनि सां ही अन्याय ऐं ज़ुल्म थिए पियो। असां न फ़क़ति इन जी मज़म्मत था कयूं, पर 3 ॾींहं क़ौमी सोग जो ऐलान कयूं था। ॾुखो ईंदड़ वाक़ियो पेश आयो आहे, जंहिंमें क़ौमी तहरीक जा 3 कारकुन शहीद कया आहिनि। जेका वॾी ज़्यादती ऐं ज़ुल्म कयो वियो आहे, इन जी असां शदीद लफ़्ज़नि में मज़म्मत था कयूं त हिते रियासत हथ वठी बलोचिस्तान जहिड़ी सूरत हाल पैदा करणु घुरे थी। मुसलसिल क़ौमी तहरीक जे कारकुननि खे अगवा करणु, टार्चर करणु ऐं उन्हनि खे एॾे वहशाना अंदाज़ में शहीद करणु इंतहाई मज़म्मत जोॻो अमल आहे। असां जेको आहे शदीद लफ़्ज़नि में इंतहाई ॾुख ऐं गुस्से सां हिन जी मज़म्मत कयूं था त ही सिंधी माण्हुनि खे हिन सेंसस जो रिजेक्शन जो पहिरियों गिफ्ट मिलियो आहे। हिन सेंसस खे रिजेक्ट करण जो अॼु सिंधी माण्हुनि खे पहिरियों गिफ्ट इहो मिलियो आहे जो असांजे 3 नौजवाननि खे राह वेंदे जेको आहे शहीद कयो वियो आहे राकेट लॉन्चर हणी। असां हिन जी भरपूर था कयूं, असां हिन जी मज़म्मत कयूं था ऐं असां सम्झूं था त इन्हनि हथकंडनि सां साईं GMC जे काज़ खे, सिंध जे काज़ खे, सिंधी माण्हुनि जे हौसलनि खे ख़तमु नथो करे सघिजे। असां सम्झूं था त इहो नाहक थियो आहे। इंटरनेशनल कम्युनिटी खे बि इन जो नोटिस वठणु खपे। जेके बि इंसानी हक़नि जा अदारा आहिनि उन्हनि खे इन जो नोटिस वठणु खपे त हीउ जेको सिंध में जेको आहे एक्स्ट्रा जुडिशल किलिंग्स जो, एक्स्ट्रा जुडिशल जेकी किडनैपिंग्स जो जेको सिलसिलो आहे उनखे हिननि ॾींहंनि में तेज़ कयो वियो आहे। हिते बि उहा ई सूरत हाल थींदी पई वञे जेकी बलोचिस्तान में आहे। बलोचिस्तान में अहिड़ी सूरत हाल पैदा कई वई, हाणे सिंध में अहिड़ी सूरत हाल पैदा करण जी कोशिशि कई पई वञे, लेकिन क़ौमी अॻवान हिते मौजूदु आहिनि। गॾियल हिकमत अमली सां जेकी बि सलाह थींदी उन में सभु इंशाअल्लाह ताला गॾु हूंदासीं। तव्हां केतिरा बि कारकुन शहीद कंदो, इहा तहरीक ख़तमु न थींदी, बल्कि तहरीक अञा बि वधीक मुनज़्ज़म ऐं बहितर अंदाज़ में वधीक हलंदी। जस्कम चेयरमैन अब्दुल वाहिद आरीसर सिंधी आवाम खे अपील कई त उहो सुभाणे क़ौम परस्त अॻवान जे क़त्ल ख़िलाफ़ एहतिजाज में भरपूर शिरकत करे। जस्कम जे वाइस चेयरमैन नियाज़ कालाणी चयो त सिराई कुर्बान ऐं रूपले चोलियानी जा लाश संदन हवाले कया वञनि। सिंध जे वॾे वज़ीर सैयद क़ाइम अली शाह क़ौम परस्त अॻवान जे क़त्ल जो नोटिस वठनि रिपोर्ट तलब कई,
जंहिं बाद कानून वारे सूबाई वज़ीर अयाज़ सुमरे DPO सांगड़ सां फ़ोन ते राब्तो करे तफ़सील वरिता ऐं चयो त 24 कलाकनि अंदरि हुकूमत कातिलनि ताईं पहुची वेंदी। सांगड़ वेझो कांग्रेस अॻवान सिराई क़ुर्बान खुआवड़ ऐं रूपले चोलियाणी जे बेरहमाने क़त्ल वारे वाक़े ख़िलाफ़ जस्म 10 ॾींहं सोग मल्हाइण ऐं सुभाणे शटरबंद हड़ताल जो ऐलान कयो, जॾहिं त 25 अप्रैल ते सन में रिथियल जलसो मुलतवी करण जो ऐलान बि कयो।